मन ला का लगथे, पूनम लवाए बर सकी कि नहीं सके झुकाए बर? नहीं होय, चल, चढ़, चढ़, चढ़। देख सकथो संगवारी, आधे हमर पूनम। लोही बे, कनिक अउ चेक। चेक ना। नी टूटे। चढ़ ना, ए पूनम तो पूरा थरथरा जात हे। ले पूनम, ले। नी टूटे बे, लोही हा। हमन ला देख ठक चार रुख मिले हे, तो ऊपर ऊपर हे फरे अब्बड़। सबो संगवारी मन ल नमस्कार अउ जय जोहार। आज हमन दोनों भाई जाथन चार पाका खाए बर। आप मन देख सकथो हमर साइड के जंगल जाए के रास्ता काफी खतरनाक हे। बरसात समय में यहाँ से पानी पजरत रथे। आप मन देख सकथो यहाँ मस्त फूल मिले हे हमन ला जंगल में। यहाँ दे। खुशबू भी मस्त हे हरी। सही में। कई मस्त खुशबू हे एकर। तो बहुत दिन से जाके खा चुके हे। त आज मोला ह खाए बर जाबो कहिस त इकर घर आए रहेन। अभी जात हन। वो पहले देखे रहिस ते वाला में तो खतम, एमन तोड़िन ने काते ना जी हरी। अभी ढूंढत हन अउ देखबो। ये पथरा ला काबर बिछाए रथे हरी? अच्छा, एला नारा बोलथे का, तो बिछाए हे। हमर तरफ के खतरनाक जंगल देख सकथो, एती हाथी वगैरह भी आथे, हमन ला भी भालू वगैरह भी मिल सकथे ना जी। त बने रहो हमर व्लॉग में। कोन कोन चार पाका खा डारे हो इस साल वाला, बताओ जल्दी। देख सकथो संगवारी, आदे भालू पूरा कोड़े हे। अउ हमन ला दे, का बोलथे, जंगल अंदर मिल गए पूनम सिंह। ये आदमी करा गए फोन लगात रहिन, चार पाका खाए जाबो कहिके, लेकिन ये तो पहले से आ दिसे ने, नहीं जी? हमर साथ आबो तहन बंटवारा होई कि क्या है, कैसे? अकेला आया है। एकदम छुपे रुस्तम चुप्पे चाप आ दिसे ने भाई। अगदे, ओकर बैला मित्र मन लगल नानी से तीन, दू ठकला। बॉडीगार्ड होती चलत हे ओमन ह। ये देख सकथो संगवारी, ये पूनम के बिल्लू हरे का तो। हमर घर के बिल्लू तो बहुत ज्यादा बीमार हे, नहीं? पूरा लिंगटी हो गई हे, तो पूनम भारी ज्यादा कुकरी मांस खावत हे, अकन लागथे। अभी पूरा हमन भटकत हन, चार खोजत हन, मिलथे कि नहीं, तो अब नहीं मिलिस तो सीधा उतर जाबो ने, काबर कि बहुत लेट हो गए हन, पूरा तोड़ डारे हे, काबर के देखते ही तिहार भी अमरने वाला हे ना, पानी वानी रिताही। हाँ। यहाँ दे एक ठक और रुख दिखत हे। इतना जंगल अंदर आए ने, लेकिन चार मिलत हे, लेकिन ऊपर ऊपर में हमन कैसे खाबो, नीचे रहे ले बन जाथिस। ये हरे पूनम मन के लारी, जेला बरसात टाइम में हाथी वगैरह आके बिगाड़ दे रहिसे। बिल्लू डॉगेश भाई। तो संगवारी हो, हरी हमन ला भारी धुरिया देंगे इसने, लेकिन एको ठक चार पाका नहीं दिखत हे ना पूनम। ये काय महाकुल हरे कसन? ये दे। देख सकथो संगवारी, अभी तक ये दे महाकुल हावे चे, ठीक हावे। अभी तक ले पूरा महाकुल हावे चे ती, लेकिन खराब हो गिस होही ने पूरा। ये हा दे। चार मन ला तो पूरा लेवे के खतम करी, नहीं ज्यादा मिलत नहीं, हमन ला जल्दी आना रहिसे, नहीं जी, भारी लेट कर देन। चलो, हमन ला अतना दूर आके अतनी अकन घल तो मिलिस नहीं हरी, अतना में भी हमन खुश हो गेन ने। यहाँ दे चार हरी पूरा लवात देख के ले हरी चल, यहाँ दे। ये कुछ ऐसा दिखता, हमन ला जल्दी आना रहिसे, चार तो खतम हो गिस पूरा। देखा तो हरी, यहाँ दे। अउ ओती जाबो, कहूँ मिल सकथे नहीं? ये बेचारा तो भारी जोर से हंसत हे, काबर कि हमर लानने वाला यही हरे। हरी, पूरा ठक ठक के। वो तो फूल दिखत हे, भारी ज्यादा मस्त हे पूनम, एक नंबर खुशबू आथे ओकर। का आथे? खुशबू। हाँ, अच्छा, खुशबू आथे। आप मन ला का लगथे, पूनम लवाए बर सकी कि नहीं सके झुकाए बर? नहीं होय, चल, चढ़, चढ़, चढ़। देख सकथो संगवारी, आधे हमर पूनम। लोही बे, कनिक अउ चेक। चेक ना। नी टूटे। चढ़ ना, ए पूनम तो पूरा थरथरा जात हे। ले पूनम, ले। नी टूटे बे, लोही हा। हमन ला देख ठक चार रुख मिले हे, तो ऊपर ऊपर हे फरे अब्बड़। ए आदमी वो साल हमन ला कुर्रू पाका खवाए लाने रहिसे, वो टाइम गला इसने। एको ठक रुख ला देखथे तान पूरा हरियर तो एकदम मैं देखत चाहव ने कथे ने। तो संगवारी हो, आज तेंदू पत्ता भी होने वाला है, 1 मई से चालू हो जाही तेंदू पत्ता तोड़ई। हमन तो आ रहेन चार पाका खाए बर, लेकिन हमन लोग तो उतना ज्यादा मिलिस नहीं, नहीं जी। हाँ। पूरा खतम हो गिस हे शायद। मितान मन के गांव जाए लगिस हे, लगथे बेगर पाला। लगभग के ठक चार खाए हरते हैं? हाँ। के ठक खाए? 20 एक ठक खाए। ते यार, के ठक खाए जा? हाँ, 20 एक, 30 एक ठक खाए, पहले आए ले मिले रहतिस हे। हाँ। तो आज के व्लॉग कैसे लगिस, ओला कमेंट करके बताओ। और काकर काकर साइड अभी तक ले चार हावे, ओला भी बताओ। अभी हरी के हव, तहन आबो हमन खाए बर भाई। हरी के घर नजदीक में ठक अउ चार पेड़ हे, अगर वहाँ होई त अभी दिखाबो जाके। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहू, चैनल ला सब्सक्राइब कर देहू। और ये हरी के ओकर भाई के शादी होने वाला है, आप मन अक्तई तिहार के बाद गाड़ा गाड़ा नेवता है, आमंत्रित है, सादर आमंत्रित। फुल व्यवस्था रही हरी के तरफ से। अक्तई तिहार के बाद टपक जाओ ने सीधा हमर गाँव गिरहोला रावण भाटा। हाँ, एड्रेस, फुल एड्रेस। अगर आना होही तो कमेंट कर देहू।